गीत उहाँले सृजन्नुभएको छ, यो गीत आजको दिन हामीले गाएर परमेश्वरलाई महिमा दिएका छौँ। अघि नै मैले क्षमा मागिसकेको छु र हाम्रो कार्यक्रम अगाडि बढाउनेछौँ र विशेष फेरि पनि अर्को एउटा भजन अथवा कोरस गाउनेछौँ। यो समय फेरि भजन पुचःलाई दिनेछौँ र त्यसपछि हामी सुरुको प्रार्थना गर्नेछौँ। विधिवत रूपमा आजको कार्यक्रमलाई हामी अगाडि बढाउनेछौँ। प्रोजेक्टरमा पनि आउनु पर्यो। प्रोजेक्टरमा भजन आउँछ। आः गुलि बांलाःगु भजन। 222। न्हाचः जिं छ्वयाहयागु नि देवा। 222 नम्बर भजन हाले झी, आः गुलि बांलाःगु भजन। निंतिं आः थौंयागु थ्व ज्याझ्वः झी न्ह्यज्याकी। दकलय् न्हापां प्रार्थना याये, प्रार्थना मयाकं झी सुनं ज्याझ्वः न्ह्यज्याइ मखु। अय्‌जूगु निंतिं थौंयागु थ्व सुरुयागु प्रार्थना यानादीत झी तसकं हनेबहःम्ह गुरुआमा कमलेश्वर गुरुआमायात थन ब्वनाच्वना। वय्‌कः थन झायाः सुरुया प्रार्थना यानादी। आजको यो कार्यक्रमलाई अगाडि बढाउन सुरुको प्रार्थना गर्न हाम्रो कमलेश्वरी गुरुआमालाई यो समय दिन चाहन्छु। छिकपिं फुक्कसित नं जय मसीह। अले थौं विशेष दिं थौं नेवाः इसाई केन्द्र थ्व पुचलं यानादीगु ज्याखँय् थौं सहभागी जुइ दु धकाः खुसि लगे जुयाच्वंगु दु। नेवाः भाय् ला बांलाक ल्हाये ला मसः, कोसिस चाहिँ जिं यायेगु खः। अले छिकपिं न्ह्यःने नेवाः भाय् ल्हाये दुगुलिं नं खुसि लगे जुयाच्वंगु दु। अले विशेष यानाः थ्व ज्याया लागि थ्व बाचा संकिपा, संकिपा धयागु शब्दया अर्थ ला मवः, अय्‌नं न्हाचः ला मनू यानाच्वना। थुकिया लागि बिचाः यानाच्वनाबलय् थ्व याकूबया किताब, झीगु न्हूगु नियम बाइबलं याकूब 1 अध्यायया 17 पदय् हानं थन थथे च्वयातःगु दु। याकूब 1या 17 पदय्, हरेक असल दान व हरेक सिद्ध वरदान स्वर्गपाखें खः। थ्व वरदान ज्योतिया पितापाखें वइ। थ्व चाहिँ झीसं विश्वास यानाच्वनागु दु। थ्व परमेश्वरपाखें वंगु चाहिँ थ्व ज्या खः। अले छिकपिनिगु लागि नं भजन संग्रह 20या 4 पदय् धाःथें जिमि थ्व हे सुभाय् दु छिकपिनि ज्याया लागि। वय्‌कलं छिकपिनिगु मनोरथ पूरा यायेमा। छिकपिनिगु फुक्क योजना चाहिँ सफल यानाबीमा परमेश्वरं छिकपिन्त नि थ्व ज्याया लागि। झासँ झी प्रार्थना याये। परमेश्वर पिता, अले विशेष यानाः छिं जिमित यानादीगु थ्व बाचा, छिगु आशीर्वादया बाचा, रक्षाया बाचा, उद्धारया बाचा,